सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। 75वां गणतंत्र दिवस पर देश भर में शान से फहरावल गेल तिरंगा। 75वां गणतंत्र दिवस पर दिल्ली के कर्तव्य पथ पर भव्य परेड के आयोजन कैल गेल, जेकरा देश विदेश के 13,000 से बेसी मेहमान देखलन। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू राष्ट्रपति भवन में एट होम के आयोजन कैलन, जेकरा में फ्रांस के राष्ट्रपति, भारत के प्रधानमंत्री, भारत के उपराष्ट्रपति भाग लेलन। बिहार में महागठबंधन में दरार के हे साफ संकेत। जदयू और राजद के बीच रिश्ता 36 के बन रहा है। कांग्रेस के विधायक भी एकजुट दिखाई न पड़ रहलन है। आज शनिचर बिहार के राजनीति में हो सका है भारी। मराठा आरक्षण के लेके आंदोलन करैत मनोज जारंगी आज अपन आंदोलन तोड़ सकहत। पटना के डीएम चंद्रशेखर समेत 22 गो आईएएस अफसर के बिहार में एनएसओ ने कैल गेल है। आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी करियप्पा ग्राउंड में एनसीसी कैडर के करतन संबोधित। नागालैंड के कोयला खदान में होयल विस्फोट, जेकरा में 6 मजदूर के हो गेल मौत। फ्रांस यूएनओ में भारत के अस्थायी सदस्यता के समर्थन फिर से कैलक है। भारत और फ्रांस के बीच कैकन समझौता पर होयल हस्ताक्षर। गया के ऐतिहासिक गांधी मैदान समेत स्कूल, कॉलेज और सरकारी भवन पर गणतंत्र दिवस के अवसर पर फहरावल गेल तिरंगा। और अब कुछ खेल के समाचार। भारत पहिलका टेस्ट में इंग्लैंड के 246 रन के जवाब में 7 विकेट पर 421 रन से आज आगे खेलना शुरू करा। विश्व महिला हॉकी में आज फाइनल में भारत के मुकाबला नीदरलैंड से होयत। चलित चलित अपने सभी के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।